दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम पुथी एरा लक्कत कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दना अरा परदना। ई पुथी टूड़का रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो ई पुथी नुम नाम इन्ना एरोत सतवा चैप्टर, इया रई कुँड़ुख़ पुरखा ख़ेरी, पुरखा ख़ेरी। तो कुँड़ुख़र गही पुरखा ख़ेरी एवंदा गोटंग रहचा। तो पुरखर गही ख़ेरी एन्ने दू प्रकार गही मनी, अदिन इया तेंगना गही चिहुट नंजका रई। और नम्है कत्था एकासे, नम्है कुँड़ुख़ भाखा एकासे कुन्दरी परदी, अदिन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो लगे एक बार एन बचआ की मेन्तादन, तो ओरे नन्दन। कुँड़ुख़ पुरखा ख़ेरी। हुरमी ख़ोंड़हा ता आलर तंगआ ख़द्द ख़र्रारिन लूरगर कमआ गे चिहुट नन्नर। आर ख़द्द ख़र्रन लूर धरतआ गे अना मना डहरिन कोल्लनर, एदनर, बरने बरन चिता बुता कमनर। अन्ती नम्है पुरखर हूँ जयपुरिन लूर धरतआ गे ख़ोख़ा मल तीरकर रअनर। नम्है कुँड़ुख़ पुरखर ख़द्द ख़र्रन लूरगर अरा कमिया कमआ गे मुन्द गोटंग डहरेन धरताचका रअनर। इबड़ा डहरे तली डंडी पाड़ना पड़ताना, नलख गुट्ठी ननर एदना, दरा नन्ताना, अरा ख़ीरी तेंगना, तेंगताना। तो नम्है कुँड़ुख़र भी ख़द्दारिन हनी टूड़ता बचता गे, लूर धरता गे, तीन तरह गे हनी नंजका रअनर, चिहुट नंजका रअनर, तीन तरह गे कोशिश नंजका रअनर। हनी पाड़ना डंडी करे, पाड़ना पड़ताना, नलख गुट्ठी ननर की एदना, ई सब नन्ता के कुँड़ुख़र, नम्है कुँड़ुख़ ख़द्दारिन आगे, यानी बचता गुट्ठी गे, लूर धरता गे चिहुट नन्नर। मुन्द एरदत, नम्है पुरखर डंडी पाड़ना पड़ताना गही अड्डा अखड़न चाजियर। नलख गुट्ठिन नन्ना का सीख चीना गही अड्डा धुमकुड़िया नाल टोंका टोड़ंग परता गुट्ठी चाजियर। तो इसकर नम्है हनी कुँड़ुख़र गे सीख अखरी, अधिक अड्डा एन्देर नाम रई, अड्डन इसकन चाजियर, तो धुमकुड़िया, नाल टोंका, टोड़ंग परता, इबड़ा हनी अड्डन चाजियर। एन्नेम ख़ीरी तेंगना मेन्ना गही अड्डा, एन्नेम हनी ख़ीरी तेंगना और मेन्ना गही अड्डा रई नम्है कुँड़ुख़र गही एड़पा, चाली, खली, अरा धुमकुड़िया गुट्ठी चाजियर। तो ख़ीरी तेंगा गे एड़पा नू तेंगनर, चाली नू तेंगनर, खली गुट्ठी नू अरा धुमकुड़िया नू हूँ तेंगनर। मानिम नम्है पुरखर खुड़ती मुन्द दरा ख़ोख़ा जेठे अरा अगहन घली ख़ीरी तेंगना गही बेड़ा चाजकर रअनर। तो इबड़ा नू हनी कुँड़ुख़र इबड़ा चंदो नू ख़ीरी तेंगनर। तो अगहन घली, तो अगहन इसन एका चंदो यानी एका महीनन बाचकी रई, अदिन कमेंट नू तेंगना गही चिहुट ननके, निम्है कमेंट गही एन असरा एरोन। मुन्द एरदत, कुँड़ुख़र गही मझी नू ख़ीरी तेंगेर नखरना गही चालो हुल्लो परियन्ती बरचकी रई। तो ई ख़ीरी तेंगना कुँड़ुख़र गही नू ईद बहुत पहिले तेम बरचकी रई। कुँड़ुख़ ख़ीरी नू मानी ख़ीरी अरा कमचका, जोड़चका एड़ो दिम चलरई। गोट्टा ख़ेख़ेल नू ख़ीरी गही अकय महबा रई। ख़ीरी गा तानिम चोरबोराना एम्बा मनी, पहें इया ख़ीरी तिंगुर गही हुदा हूँ रई। कुँड़ुख़ ख़ीरी एन्नेम एम्बा मनी का मिनुर गही गोट्टा उल्लन्ता जिया अरा काया गही खड़दिका नेब्बा खच्ची। ख़ीरी मेना का आ होरमर ओंगनर, पहें होरमर ख़ीरी तेंगा पोलनर। ख़ीरी अख़ना का तेंगना हूँ लूरगरिया आलर गही नलख दिम तली। तो नम्है ख़ीरी एमने हनी मानी ख़ीरी नम्है कमचका रई, जोड़चका रई और तिंगका रई। और ख़ीरी तेंगना हूँ एन्देर बाचका रई इसन का ख़ीरी तेंगना हूँ ओन्टा लूरगरिया नलख दिम तली। मुन्द एरदत, ख़ीरी एंड़ किसिम गही मनी, यानी ख़ीरी दू तरह गही मनी। एरदत एकासे एकासे मनी, ओन्टा गा कट्टका बेड़ा ता मंजका नलख गही ख़ीरी, ओन्टा कट्टका बेड़ा ता पिछला तद हनी मंजका नलख ख़ीरी, जे मानी मंजकी रई। और नन्ना गा मल मंजका नलख हूँ मनिका मंजका लेकाम कमना दरा तेंगना ख़ीरी। और ओन्टा सच्चे रियल नू जे घटना घटचा केरा आद ख़ीरी मनी, और ओन्टा जे घटओ या घटना लेखा रई अदिन कमआ बुझार की तेंगनर आ ख़ीरी। तो नम्है दू तरह की ख़ीरी मनी काली एंड़ गोटा। मुन्द एरदत, मानी ख़ीरी नू पच्चा परियन्ता कुँड़ुख़र गही लूरगर मन्ना, सवंगिया मन्ना, अरा डिड़गर मन्ना, रूसी का लंडी मन्ना, काया सागर का दुलार मन्ना, मल इल्चू, चिहुट ननू गही ख़ीरिन तिंगी। तो मानी ख़ीरी नू कुँड़ुख़र एकासे उज्जियर बिज्जियर, एकासे आलर करे जितचर, एकासे जीत हासिल नंजर, एकासे उज्जनर बिज्जनर, इदिन हकीकत वाला चीजन मानी ख़ीरी नू तिंगका रई। मुन्द एरदत, पच्चा परिया नू कुँड़ुख़र एकासे कोहाँ कोहाँ मनती दव दव नलख नंजर बरचर अबड़ा दिम तिंगरी। तो मानी ख़ीरी नू कुँड़ुख़र एकासे उज्जियर बिज्जियर, एकासे कोहाँ कोहाँ नलख गुट्ठी नंजर अबड़न तिंगतारी। कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना, कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना, बेंजरमा चुंजरना, अतना पुंदरना अरा नलना बेचना गही मानी कत्था ख़ीरी नुम नमा ख़क्खरी। तो कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना भी, बेंजरना चुंजरना भी, इबड़र गही मानी कत्था ख़ीरी नुम ख़क्खरी। मानी कत्था ख़ीरी नुम ख़क्खरी। कुँड़ुख़र एकासे हुल्लो परिया नू राजी पाटी चलाबआ लगियर, अरा पद्दा खेपा ता आलारिन एकासे उइय्या का कड़िया लगियर, हुरमी दिम ख़ीरी नुम ख़क्खरी। तो कुँड़ुख़र एकासे एक संगे रआ लियर, एकासे उज्जा बिज्जा लियर, इबड़द हुरमी ख़ीरी नुम ख़क्खरी। कुँड़ुख़र गही उइना खोयना का सेंदरा बेचना हुरमी दिम ख़ीरी नुम तिंगरी। ख़ीरी नुम कुँड़ुख़र गही हुरमी गुद्दा कत्था नुकुरकी रई। तो ख़ीरी नुम हुरमी कुँड़ुख़र गही गुद्दा कत्था नुकुरकी रई, बढ़िया बढ़िया कत्था नुकुरकी रई। मुन्द एरदत, कमचका का जोड़चका ख़ीरी बग्गे गा ख़द्दर गही जियन मोदी। तो ओन्टा मनी कमचका चहे जोड़चका ख़ीरी मनी। तो ई ख़ीरी एन्देर मनी ख़द्दर गही जियन मोगई। जोड़चका ख़ीरी नू बग्गे लकड़ा, मेढ़ो, नेर्र, इसन मेढ़ो मने एन्दरा रई इदिन कमेंट नू तेंगके, मेढ़ो मने एन्दरा मनी। नेर्र, चिगला, अरा अना मना गही ओड़ा खाका गही पत्त नू ख़ीरी तिंगरी। तो हनी कमचका ख़ीरी जे मनी अइय्या इबड़ा लकड़ा, मेढ़ो, नेर्र, चिगला अरा अना मना गही हनी जोड़चका ख़ीरी तिंगरी। जोड़चका ख़ीरी नू बेलर गही राजी चलाबाना, बेंजरना चुंजरना अरा नन्ना कोहाँ कोहाँ नलख गही ख़ीरी तिंगरी। तो जोड़चका ख़ीरी नू बेलर एकासे पहले राजी चलाबआ लियर गोल्लर अबड़र गही ख़ीरी तिंगरी। मानिम जोड़चका ख़ीरी मानी ख़ीरिन ती कोड़हे एम्बा मनी, ख़द्दर इदिन बग्गे पत्तानर। तो मानिम ई ख़ीरी मानी ख़ीरी ते बढ़िया लग्गी मेना गे जोड़चका ख़ीरी। तो ख़द्दर इदिन बग्गे पत्तारनर। मुन्द एरदत, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ख़ीरी गही माबा अकय मेच्छा रई। ख़ीरी नू पुरखर गही उज्जना बिज्जना नेग चार गही रासी नुकुरकी रई। ख़ीरी गही कोहाँ नलख मेनर मिनुर गही जिया हूँ परदी। ख़ीरिन ता आलर का आलो गुट्ठी लेखा मिनुर हूँ लूरगरिया, डिड़गर अरा सवंगिया मन्नर कानर। तो ख़ीरिन मेनर की भी बहुत आलर सबक सिखनर कानर, अबड़र भी लूरगरिया, डिड़गर मन्नर कानर। ख़ीरिन्ता कत्था चाड़ेम जिया नू उक्की काली। नीकिम भी कहानी बेसे नना के एन्दरान तेंगनर ले एन्देर मनी, अबड़र जिया नू नम्है मेद्दो नू चाड़ेम उक्की काली। ख़द्दर एकसन ख़द्द परिया नू मेन्नर का एरनर अदिन परदनर होले अंगियानर। ख़द्दर अक्कुन जे ख़द्द परिया नू एन्दरान मेन्नर या एरनर होले अदिन अपना जीवन नू अंगियानर। ख़ीरी मेन्ना ती मिनुर गही खड़दका जिया निब्बी, खड़दका कया निब्बी दरा मेन्ना गही सवंग परदी। ख़ीरी मेनू ख़द्दर बग्गे चिहुट नन्नर का चेंठा मन्नर। तो ख़ीरी मेनू ख़द्दर एन्देर नन्नर, बग्गे चेंठा मन्नर। और ख़ीरी मेंजका ती नम्है जिया हूँ नेब्बा लगी। जैसे अक्कुन नाम एन्देर नन्दत, थोड़ा मोड़ा भी हड़दका रअदत शाम के होले टीवी गुट्ठी एरा हेलरदत और नम्है जिया एकासे नेब्बा लग्गी और मोरदत करते एन्दराम चीजन अन्नेम ख़ीरी हूँ नम्है कुँड़ुख़र गिन मेने मतो नम्है जिया हल्का मनी काली, हनी नेब्बा लग्गा हेरी। मुन्द एरदत, एन्नेला ख़ीरी तेंगना, तेंगरना अमरआ लगी। इत्तु कुँड़ुख़ ख़द्दर गही पकम घटी मना लगी। आजकल एरोर पच्चो पचगिर आराम से अपने झारा ओन्ना के एकदम मस्त। ने ख़ीरी तेंगो, ने एन्दरा तेंगो, इदी से कोई लेना देना मा। अन्ने नू एन्देर मना लगी नम्है कुँड़ुख़ कत्था नम्है खतम मनते मना लगी। और ईद गा एन्ने भी लग्गी मा कि ईद नम्है हन्निन भी मनी। एन्दरा नम्है अक्कुन नम जैसे स्टूडेंट लाइफ नू भी नम एरदत कि कि नाम अक्कुन राँची नू लोहरदगा नू एसकान एसकान काला की परदत, हजारीबाग नू काला की परदत, और अतरा गेच्छा काला काला नाम हिन्दी कछनखरदत, कुँड़ुख़ कछनखरदत, मला कुँड़ुख़ कछनखरआ गे भी लज बेसे लग्गी अन्ने नन्नर। और जब फिर इबड़र दिम एड़पा तरा बरओर, होले एड़पा तरा भी मा बओर कि एसकान कालदय, इसन बरा, अन्ने नमा कहाँ जाता है रे, कैसे है रे, एन्ने बअर की चाल नन्नर। तो नमा गे एन्ने चाल मल्ला नन्ना। नाम जब भी एड़पा तरा कालोत, तो नमा गे कुँड़ुख़ करे कछनखरना गही चिहुट नन्ना रई, ताकि और भी आलर एरा एरा मेना मेना कुँड़ुख़ कछनखरओर। मुन्द एरदत, बग्गे गा ई टूड़चका बचचका आलर गही मझी नुम मना लगी। एरा लवा, ई मानी कत्था रई दिम, ईद बग्गे टूड़चका बचचका आलर गने दिम एन्ने मना लगी, पढ़ुआ लिखुआ आलर गने दिम एन्ने मना लगी। ई घटिन पुरबआ गे खीरी अक्कु पुथी नू टूड़ा टूड़र ख़द्दर गे चीना अकय चाड़ रई। तो ई घटिन पुरबआ गे अक्कुन खीरिन हनी टूड़ा टूड़ा खीरी वाला पुथी ख़द्दर गे चीना अक्कुन अकय चाड़ रई। ई बात भी सही रई। काहे कि अक्कुन आलर नम्है कुँड़ुख़ एकदम कत्थन भुड़रकम भुड़रा हेलरनर। मुन्द एरदत, होले ख़द्दर बचओर दरा खीरिन अख़ोर। अक्कु गा बचना टूड़ना परदा लगी ख़ने गा बग्गे आलर बचआ बेद्दोर। खीरी टूड़ोर होले कुँड़ुख़ बचउर गही बचना एम्बा परदो। अरा कुँड़ुख़ कत्था हूँ उज्जनुम रओ। कुँड़ुख़ कत्था उज्जनुम रओ होले कुँड़ुख़ ख़ोंड़हा हूँ उज्जनुम रओ। कत्था तेभरओ होले कुँड़ुख़र हूँ तेभरओर कालोर। एकन्ने का लुरगरियर बाचका रअनर। तो लुरगरियर एन्देर बाचकनर, इदिन नम बढ़िया से एरा। लुरगरियर बाचकनर एकासे। एकअम ख़ोंड़हा नठबाना रई। एकअम ख़ोंड़हा नठबाना रई, होले आ ख़ोंड़हा ता अयंग कत्थन नठबा चिआ। बअनर कि एकअम ख़ोंड़हन मुंजना रई, होले आ ख़ोंड़हा ता तम्है मातृभाषा नम खतम नना चिआ। ख़ोंड़हा तान तानिम नठरओ कालो, यानी ख़ोंड़हा तान तानिम नठरओ कालो, यानी मुंजरओ कालो, ख़ोंड़हा तान तानिम मुंजरओ कालो। तो ई बात भी मानी कत्था दिम हकी कि एकअम ख़ोंड़हन मुंजना रई, अबड़र गे अयंग कत्थन मुंजा चिआ, अबड़ा आ ख़ोंड़हा अपने तानी तानिम खतम मनो कालो। जैसे अक्कुन नामिम, जब तक ले नम एसकानम कादत और जब तक ले नम कुँड़ुख़ मा कछनखरदत, तो नम्है पहचान कहाँ से मनी? नम्है पहचान मा मना ओंगी कि हाँ, इन लोग कुँड़ुख़र ऐसे, कुँड़ुख़र हकनर से। तो इसीलिए एन्ने पुरखर बाचका रअनर। इसीलिए नम एसकानम भी कादत, नमा गे चिहुट नन्ना रई कि कुँड़ुख़ करे कछनखरना रई। काहे कि कुँड़ुख़ कछनखरका ती नम्है आदिवासी पहचान बंचकी रई और बंचकी रओ। और हिन्दी कछनखरई होले हिन्दू है बअर की उरखोर कालोर। तो अपना पहचान नमा गे संस्कृति मल्ला मन्ना। अब मुन्द एरदत, औंगे ना इन्ना मानी खीरिन बेद्दर खोजर टूड़र पुथी चिपताना अकय चाड़ रई। नम्है कत्था मुंजरा लगी औंगे ले। संगे संगे अक्कुन गटी ता टूड़का चिपका खीरी पुथिन हूँ खोजना जोगबाना मनो। मतलब और भी जो खीरी पुथिन रई अबड़िन टूड़ा चिपका दरा जोगबाना मनो। बदलारका बेड़ा संगे पुना पुना खीरिन हूँ कमना, टूड़ना अरा बिड़ना मनो। एन्देरगेका कुँड़ुख़ खीरिन उजताना मने कुँड़ुख़ कत्थन उजताना, और कुँड़ुख़ कत्थन उजताना मने कुँड़ुख़ारिन उजताना तली। तो एन्देर बआ लगी इसन कि एन्देरगेका कुँड़ुख़ कत्थन उजताना मने कुँड़ुख़ारिन उजताना तली। इसन नम एरदत अक्कुन कि नम्है जे टूड़ुर पाड़ुर रअनर, अबड़र एका पुथी एका ईस्वी चान नू टूड़का रअनर। तो पहला नंबर नू रई, इसन रई, कुँड़ुख़ खीरिन खोजर टूड़ा चिपचका पुथी गुट्ठी एन्ने रई, एकासे का, तो इबड़द एन्ने रई। कुँड़ुख़ फोकलोर ने टूड़की रई, रैल्फ एफ ऑन ईस टूड़का रअदस, और ईस एका ईस्वी चान नू टूड़का रअदस, तो 1905 ईस्वी चान नू। तो इदिन नमा गे पुथी हनी कॉपी नू भी नोट नना की उइना ले होना रई, और इदिन अख़ना नमा गे चाड़ रई। दूसरा नंबर, कुँड़ुख़ खीरी अरा कुँड़ुख़ डंडी ने टूड़की रई, तो इदिन धर्मदास लकड़ास। एका ईस्वी चान नू, तो 1930-35 ईस्वी चान नू, 1930 से 1935 ईस्वी चान नू। तीसरा नंबर, उराँव फोकलोर ए ग्रिगनाड, ईद एका ईस्वी चान नू हनी, इदिन ने टूड़की रई, तो ए ग्रिगनाडस। तो ईस एका ईस्वी चान नू टूड़का रअदस, तो 1931 ईस्वी चान नू। चौथा नंबर, कुँड़ुख़ कत्थ खीरी, इदिन ने टूड़की रई, तो शांति प्रकाश परबल बखला, एका ईस्वी चान नू, तो ईद 1964 ईस्वी चान नू। पाँचवा नंबर, कुँड़ुख़ खीरी अरा डंडी, इदिन ने टूड़की रई, तो एडमंड टोप्पोस, इदिन टूड़कादस एडमंड टोप्पोस, 1976 ईस्वी चान नू। फिर इसन छठा नंबर, कुँड़ुख़ खीरी अरा डंडी, इदिन ने टूड़का रअदस, तो एडमंड टोप्पो 1976 ईस्वी चान नू। मुन्द एरदत। अहलाद तिर्की, 7वाँ नंबर नू इसन कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी, इदिन ने टूड़की रई, अहलाद तिर्कीस 1984 ईस्वी चान नू। 8वाँ नंबर कुँड़ुख़ कत्थपंडी, इदिन ने टूड़की रई, तो प्रोफेसर पीयूष लकड़ास 1989 ईस्वी चान नू। 9वाँ नंबर कुँड़ुख़ कत्थ ख़ीरी, इदिन ने टूड़की रई, तो कुँड़ुख़ भाषा प्रमा परिषद, इदिन 1990 ईस्वी चान नू। 10वाँ नंबर उराँव लोकगीत एवं लोक कथाएँ, इदिन ने टूड़की रई, तो लाला राय निरंजन श्रीवास्तव, 1997 ईस्वी चान नू। 11 नंबर चिंचो डंडी अरा ख़ीरी ने टूड़की रई, तो डॉक्टर नारायण उराँवस, 2002 ईस्वी चान नू। 12 नंबर फग्गु चंदो, ईद एका ईस्वी चान नू टूड़की रई, तो 2004 ईस्वी चान नू। खद्दी चंदो, ईद एका ईस्वी चान नू टूड़की रई, तो 2004 ईस्वी चान नू। और पुना बीनको, ईद एका ईस्वी चान नू टूड़की रई, तो 2003 ईस्वी चान नू। 15 नंबर ख़ीरी झरिया, इदिन ने टूड़की रई, तो महावीर उराँवस 2009 ईस्वी चान नू। मुन्द एरदत 16 नंबर ख़ीरी झुम्पा, इदिन टूड़की रई, तो विमल टोप्पो, 2010 ईस्वी चान नू। 17 नंबर कुँड़ुख़ ग्रंथ, इदिन टूड़की रई फा अल्बिनुस मिंज, 2011 ईस्वी चान नू। 18 नंबर उराँव सरना धर्म और संस्कृति, इदिन टूड़की रई, तो भिक्खु तिर्की, 2011 ईस्वी चान नू। 19 नंबर मानी ख़ीरी, इदिन टूड़की रई, तो कुमारी सरना उराँव, 2012 ईस्वी चान नू। 20 नंबर एंग्है पद्दा ने टूड़की रई, बेचन उराँव, 2011 ईस्वी चान नू। 21 नंबर दई भोंगा उड़ारी प्रदेश, इदिन ने टूड़की रई, तो इदिन ने टूड़का रअदस, तो विमल टोप्पो, 2014 ईस्वी चान नू। मुन्द एरदत कुँड़ुख़ लोक साहित्य, इदिन ने टूड़की रई, ईद एका ईस्वी चान नू टूड़रा, तो ईद 2013 ईस्वी चान नू। और 23 नंबर ख़ीरी मेना, फा अल्बिनुस मिंजस टूड़का रअदस, 2014 ईस्वी चान नू। 24 नंबर उड़ियारा पिंजड़ा ता मायना, इदिन ने टूड़की रई, तो डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, 2011 ईस्वी चान नू। मुन्द एरदत, इसन संदर्भ इसन चिच्चका रई, इदिन भी ने टूड़की रई अदिन। तो पहला नंबर रई, झारखंड भाषाओं की समस्याएं एवं संभावनाएं, तो डॉक्टर बी.पी. मेसरी। कुँड़ुख़ पुरखौती डंडी, इदिन महेश भगत। खद्दी चंदो एवं फग्गु चंदो एका ईस्वी चान नू बिड़रकी रई, तो ईद 2004 ईस्वी चान नू बिड़रकी रई। तो नम्है अक्कुन ता जे चैप्टर रहचा ईद मुंजरा। तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके और लाइक ननके चिके और भी भइयो बगर गुसन शेयर ननके चिके, ताकि और भी भइयोर नम्है ई सब बढ़िया बढ़िया कत्थन अख़ना गही चिहुट ननोर या अख़आ ओंगोर। होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।